महबूबा हमार महबूबा हमार हो लो कौन बजावल हो पवन सिंह के गीत पतली कमरिया जीवन भर ए जूली पर गवाई तो ठीक लगी अब उनकर पातर कमर व सब देखने की ना या तो बेड़ी ही हो उनकरा पर गई तो लोग की हाथी के कमरिया गाभा गो धरहिए नचनिया के लायक गीत बजाओ बा सुदर्शन भाई भाई जनता अब देवता होला हाथ जोड़ो जाला आ तू होतो तो ले ले माने तार हगुआवल देखेल बलोई लोग ये कुल करियल बड़ा छपरा जिले में और अवल जिला इस तरह के बोलाल बा निमन बात कहे खातिर अरवल जिला सेल बड़ा डर खाली फुहर सुने के रही तो हम नारो नहीं हो हमरा नहीं है कि ना के बोली बेसी फुहर बे मतलब के हतना घटिया सब बोल रहा है केहू लंगड़ आइल भाई जा लंगड़ कहता रे कि कहत ना ना तुम्हारे कहत तो सुना कहले हम झूठ बोलता रह हम कहमी कि लहरा और बजला के बाद हम इतना देर गौले बनी बता कौन झूठ बोलल अब तो माता बहन लो बना तो जवाब देती कौन झूठ बोलनी तोहरे संग एगो धर्म कोइले रहने पूर्व जन्म में कु धर्म झूठ बोल देने कि हम नहीं कोइले ना कहलो कि गोड़ खत्म हो जाएगा कु धर्म कौन धर्म हो पूछिए तो बताए कुकरम ना धर्म कोइले नहीं तरह संग कु धर्म भाई जी बड़ी रो रहल घुसो घुसो रहल कि खतना दान कहे दे दला हमर नाम पर धर्म कुकरम ना फास्ट मारे चलिए अब गाना बजाना में लागल जाओ अतिथि बानी महाराज जी और थाईलैंड वाला देखी चढ़ल जवानी सीएम सिंह जी केने बने सीएम सिंह जी थाईलैंड आ जाए तनी मंच पर भैया ये जितना देर गौले बड़े नु उतने देर में ही दूगो काम कोइले हम एक आध्यात्मिक एक पियकर के सिकाई लयदारी पियकर के शिकायत एगो कोनो पियकर 5 रुपया मत दी हलो इनका हम उतने देर में भैया 3 गो काम करो आध्यात्मिको गाई लयदारियो गाई शराब वाला गोले बड़े तो हनुमानो जी के 5 मिनट बारे में कह दे नया कहो जन कम लो सुन ले होई जन ब्यास लोग कम कहले तमन कहब उतने देर में सुदर्शन भाई हमने के जिला आरा बलिया नहीं और तारा जिला नहीं बिगड़ल नहीं खे हमने के कतनो बिगड़ जाए जिला अगर हमारे बाउरे को नॉइस सुने वाला जिला रही आज हमारे गुरुजी विजेंद्र बाबा 30 दिन राम विवाह खरवास में मरनी में चाहे कोनो कम 30 दिन भूख रहे रात भर में एगो फुहर गीत ना गावो एगो फुहर चुटकुला ना कहिए सिंगल प्रोग्राम 3 बजे लगावले हमारे गुरुजी गावले न काहे हमको कहकी बड़े काहे भाई ए पर तने विशेष ध्यान दे देखो नीमन चीज कोबो नीमन हो एगो माला ले ली हमारा अवसर देखो विदेशी नोट मत दे भजाओ में गजन होता वाह भैया जय हो देखो पैसा दे के लजई हम ना
30 बरिस पुरान खेती जौन कइल बा हाँ ई लोहा पैंट पर दूसरा में पढ़त तो तब से सुनत लोगो नहीं हाँ फैन हलो हम निमन गए चाहे बाउर उससे मतलब नहीं है फैन हलो कैसनो गीत गाएम तो पैसा देवे के बा हाँ अरे वाल माला तौरी एक दूगो संगतिया लो आइल बा जीरा देही ग्राम हमारा बिहार के ही ना भारत के रतन राजेंद्र बाबू के हमने के सौभाग्य बाकी है जिला कहीं जा जे प्रथम राष्ट्रपति देश के रतन ए धरती हमने के देहली आ वो सारा धन संपत्ति के डायरेक्टर बनी हमरा अभिषेक बाबू वाह भैया इतना कम देवरिया से चल कहनी है फिर 1 घंटा में देवरिया जोइबो करो इतना कम उम्र में डायरेक्टर बनी तो मनोज बाबा बैठल बानी मंच पर तो जरा 4 गो 5 गो लड़का कुल लड़का लो जाने की बॉडी बिल्डर बाबा को पहनौले बन पहले हो गइल बाबा अच्छा अभिषेक बाबू पहना तने आ जाए गुरुजी आई तो बाबा तो हमनियो को तो गुरुए जी हैं रात हमारा गुरुजी से सीनियर हैं वहां के हाँ ले ली अच्छा ना बाबा के हमारे नाम पर बाबा के ठीक बा। कोंदन बाबा भेल बनी हमारे बाबा के सुपुत्र बनी बाकी देखी मंच पर कौन है कि हम ना जाए गौनई सुनतनी पापा बनी हमार हाँ। वहाँ का भी अभिनंदन बा बार बार